उस बच्ची का हौसला देखने वाला कोई स्टेज पे आके गाउन जा रही है, मैं उसका नाम लेने जा रहा है सरीजा, छोटी चिकन सरीजा जी। राम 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 जय राम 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 जय राम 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 दशरथ नंदन राम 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 दशमुख मर्दन राम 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 दशरथ नंदन राम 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 दशमुख मर्दन राम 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 पशुपति रंजन राम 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 पाप विमोचन राम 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 पशुपति रंजन राम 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 पाप विमोचन राम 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 जय राम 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 जय राम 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 अनाथ रक्षक राम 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 आपद बांधव राम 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 अनाथ रक्षक राम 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 आपद बांधव राम राम मैथिली रंजन राम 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 मारुति वंदित राम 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 मैथिली रंजन राम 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 मारुति वंदित राम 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 जय राम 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 जय राम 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 जय राम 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 दशरथ नंदन राम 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 दशमुख मर्दन राम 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 दशरथ नंदन राम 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 दशमुख मर्दन राम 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 पशुपति रंजन राम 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 पाप विमोचन राम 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 पशुपति रंजन राम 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 पाप विमोचन राम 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 जय राम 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 जय राम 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 अनाथ रक्षक राम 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 आपद बांधव राम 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 अनाथ रक्षक राम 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 आपद बांधव राम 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 मैथिली रंजन राम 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 मारुति वंदित राम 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 मैथिली रंजन राम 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 मारुति वंदित राम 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 जय राम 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 जय राम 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 जय राम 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 जय राम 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 मैं हूँ बेनती करता कि जज साहब इस बारे थोड़ा जा आइडिया दो कि छोटी जी बच्ची ने किस तरह का गाया। बहुत अच्छा गाया बच्ची ने, अच्छे शब्द प्रोनाउंस किए हैं, ताल में गाया है, बहुत अच्छी प्रस्तुति दी है। विकी मुबारक साहब, हो आपको, बहुत बहुत और शुभकामनाएं। थैंक यू। विकी साहब, एक बारी पहले तो जोरदार ताड़ी लाओ बच्ची ਲਈ। छोटी उम्र है, बहुत सोहना गाया, उम्र के हिसाब ਨਾਲ बहुत सोहना गाया। बाकी इतने प्रैक्टिस करते रहो, हौली हौली माता रानी आपे करेगी। थैंक यू। हाँ जी दत्त साहब, ਤੁਸੀਂ ਇਸ ਬੱਚੀ ਬਾਰੇ ਕੀ ਕਹਿ ਰਹੇ ਹੋ? ਬੱਚੀ ਆਉਣ ਵਾਲੇ ਟਾਈਮ ਦੇ ਵਿੱਚ ਹੋਰ ਜ਼ਿਆਦਾ ਵਧੀਆ ਕਰੇਗੀ, ਤਾੜੀ ਆਈ ਹੌਲੀ ਕਿਉਂਕਿ ਮੇਨ ਚੀਜ਼ ਹੁੰਦੀ ਹੈ ਐਡਾ ਬੱਚਾ 10 ਸਾਲ ਦੀ ਬੇਟੀ ਹੈ, ਇਹਨੂੰ ਸੁਰ ਤੇ ਤਾਲ ਦੀ ਦੋਨਾਂ ਦੀ ਸਮਝ ਹੈ। ਬਾਕੀ ਜਿਹੜੀ ਸ਼ਬਦ ਚੋਣ ਹੈ ਉਹ ਤਾਂ ਭਜਨ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ, ਪਰ ਬਹੁਤ ਅੱਛਾ ਆਉਣ ਵਾਲਾ ਸਮਾਂ ਇਹਦੇ ਵਾਸਤੇ ਵਧੀਆ ਹੋਊਗਾ। ਗੁੱਡ ਲੱਕ। ਸੋਨੀ ਜੀ। ਸਹੀਜਾ, ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਕੰਗ੍ਰੈਚੁਲੇਸ਼ਨ, ਬਹੁਤ ਅੱਛਾ ਤੁਸੀਂ ਪਰਫਾਰਮ ਕੀਤਾ।
ਪਰ ਬੱਚੇ ਜਦੋਂ ਤੁਸੀਂ ਗਾਉਂਦੇ ਹੋ, ਜਦੋਂ ਤੁਸੀਂ ਸਾਹ ਲੈਣਾ ਵਿੱਚ ਨਾ, ਜਦੋਂ ਤੁਸੀਂ ਰਾਮ ਰਾਮ ਕਰ ਰਹੇ ਸੀਗੇ, ਤੁਸੀਂ ਬੋਲਦੇ ਬੋਲਦੇ ਵਿੱਚ ਸਾਹ ਲੈ ਗਏ ਸੀਗੇ। ਤੇ ਜਿਹੜੇ ਸਾਡੇ ਮਿਊਜ਼ੀਸ਼ੀਅਨ ਹੁੰਦੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਸਪੋਰਟ ਹੁੰਦੀ ਆ, ਜਦੋਂ ਤੁਸੀਂ ਸਾਹ ਲੈਣਾ ਜਾਂ ਥੋੜਾ ਜੀਭ ਨੂੰ ਉੱਪਰ ਥੱਲੇ ਕਰਨਾ, ਉਹ ਗਾਉਂਦੇ ਗਾਉਂਦੇ ਨਹੀਂ ਕਰਨਾ। ਅੱਗੇ ਵਾਸਤੇ ਜਦੋਂ ਵੀ ਤੁਸੀਂ ਗਾਉਣਾ ਆ, ਉਹ ਜਦੋਂ ਤੁਸੀਂ ਕੋਈ ਬਰੀਥ ਲੈਣ ਦੀ ਲੋੜ ਆ ਤੇ ਤੁਸੀਂ ਜਦੋਂ 뮤직 ਵੱਜਦਾ ਉਦੋਂ ਕਰਨਾ ਬੱਚੇ। ਤੇ ਬਾਕੀ ਤੁਸੀਂ ਬਹੁਤ ਸੋਹਣਾ ਗਾਇਆ, ਥੈਂਕ ਯੂ। ਹਾਂਜੀ ਰੂਪ ਜੀ। ਜਿਵੇਂ ਸਾਡੇ ਸਾਰੇ ਜੱਜ ਸਾਹਿਬਾਨ ਨੇ ਦੱਸਿਆ, ਕੋਈ ਕਮੀ ਨਹੀਂ, ਕਮੀਆਂ ਨਿਕਲ ਜਾਣਗੀਆਂ, ਹੌਲੀ ਹੌਲੀ ਮੰਜ਼ਿਲ ਪੈ ਜਾਂਦੀ ਹੈ, ਪਰ ਬਹੁਤ ਵਧੀਆ। ਸਿੱਕੀ ਬਤਾ ਜ਼ੋਰਦਾਰ ਤਾੜੀਆਂ ਇਸ ਬੱਚੀ ਦੇ ਲਈ। ਤੋ ਥੈਂਕ ਯੂ ਬੇਟਾ, ਤੁਹਾਡਾ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ।